जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिशा यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो की शुरुआत। और शुरुआत करे से पहले संगवारी हो, जेन भाई बहन मन मोर चैनल में नया आए हो, ओमन चैनल ला जाके सब्सक्राइब कर दू। वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाओ संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे संडे है ना, और संडे को हमन जात हन अभी मार्केट है ना। तो कहाँ जात हन मार्केट, गोल बाजार जात हन या कहीं अउ जात हन, तो ये जाने बर आप मन ला ब्लॉग में बने रहू संगवारी हो, तब पता चलही आप मन ला है ना। और वीडियो ला कंटिन्यू देखू संगवारी हो, स्किप करके बिल्कुल मत देखू है ना। और आप मन के भैया जी तैयार होके देखो, तो ये मोरे वेट करत रहिस हे, तो मैं सोचे ब्लॉगिंग पहले स्टार्ट कर लेता हूँ है ना। तो चलो फिर निकलथन। संगवारी हो, हमन तो जात हन मार्केट है ना, लेकिन घर में कुछ स्पेशल डिश बनाथे, चलो दिखात हूँ आप मन ला। ऋषभ धाम। चल, चल, चल। चलो संगवारी हो, ये मन बनावत हे इरचा रोटी। दोनों माँ बेटी भिड़े इरचा रोटी बनाए बर। मोर आवत ले बना के रखिए, मैं तहन में खाहूँ। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हन मार्केट, रायपुर के गोल बाजार है ना। तो फिर चलो, का का खरीदथन दिखाबो आप मन ला, हमन मन साथ आप मन भी घूमो रायपुर के गोल बाजार। और आज संडे हरे संगवारी हो, तो बहुत ज़्यादा भीड़ है मार्केट है ना। तो फिर चलो चलथन, पहले का चीज़ लेना है देखथन है ना। और संगवारी हो, अभी राखी के सीजन आने वाला है, तो राखी फुल बिकत हवे मार्केट में है ना, राखी वाखी आ चुके हवे। और ड्रेस, कपड़ा वगैरह, साड़ी वगैरह सब चीज़ है देखो है ना। और अभी तो तीजा भी आने वाला हवे, तो ओकर भी तैयारी स्टार्ट हो चुके है, बहुत ज़्यादा भीड़ है आज मार्केट में। तो संगवारी हो, मार्केट से हमन निकल चुके हवन, बहुत सारा कुछ खरीदे हवन, तो आप मन ला घर जाके दिखाबो कि का का खरीदेन तेला, है ना। तो अभी लगत हे ऋषभ ला पानी प्यास, और बॉटल पकड़े बर भूल गे रहेंव संगवारी हो मैं हा। तो चलो कहीं रुकथन, और यहाँ दुकान पे रुकेन, ओकर बर लेहन लीची, है ना, लीची वाटर। तो फिर दो ठो रहिस लीची के, एक ऑरेंज रहिस हे, तो ऋषभ पीस हे ऑरेंज वाला, है ना, ओला पिला रहिस ऑरेंज वाला, तो हमन पियन लीची वाला। तो थोड़ा से रुक के पी लेथन, ओकर बाद चलबो घर। तो संगवारी हो, वहाँ से निकल गे हन हमन हा। अब ऋषभ ला जाना है शुभम के मार्ट, है ना, कहीं भी घूमे ल जाना है, लेकिन जब तक वो शुभम मार्ट नहीं जाही तब तक ओकर घूमना पूरा नहीं होवय। शुभम मार्ट जाना जरूरी रहिथे ओला, है ना। तो संगवारी हो, चलो फिर चलथन शुभम मार्ट। और हमन पहुँच चुके हन अभी, देखो शुभम के मार्ट, है ना, हमर गांव में ही हेवय ह। तो फिर यहाँ कुछ कुछ खरीद लेथन, ओकर बाद जाबो सीधा घर। तो चलो चलथन संगवारी हो अंदर, है ना। और संगवारी हो, यहाँ 15 अगस्त के तैयारी हो चुके हे, देखो बलून वगैरह लग चुके हे, तो बहुत ही सुंदर लगत रहिस हेवय। और संगवारी हो, यहाँ अभी शुभम के मार्ट में मतलब वीडियो बनाना अलाउ नहीं रहिस हेवय, है ना। तो फिर बाहर से ही मोबाइल ला बंद करके जाय ल पड़िस हेवय, ओकर वजह से अंदर के शूट नहीं कर पाहूँ मैं हा। संगवारी हो, फाइनली आ चुके हन घर। और घर आए के बाद देखो एकर खिलौना के ओपनिंग करत हन, है ना। तो ये ले हे घड़ी, अब कैसे टाइप से चलथे मोला नहीं पता, अभी दिखाही वो ऋषभ हर बताही ओला। कैसे चलथे घड़ी? आ एती आ, मैं बतात हूँ। उल्टा पहिने हस घड़ी ला। 400 दे का? 400, 700 आ जा रहा। 400 दे का? तेरे मुड़ी में तो नहीं बता दे। एमा डलाही। 1, 2, 3, 4, 5, 5 हो गए। ऐसे डलाही शायद। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। हो गया। और उसमें डाला तो फिर पीछे कर दीजिए। रुक ना, रुक ना। ओए, एक ठन डलही का? हाँ, ऐसे फेंकाही संगवारी हो, देखो। वही कर ना। संगवारी हो, मार्केट से आ चुके हन, है ना, और का का सामान ले हूँ बताहूँ, आप मन ला दिखाहूँ। अभी तो थोड़ा से रेस्ट कर लेथंव, काबर कि एकदम थकावट लगत हे। कति फेंका गे? ओ जूता कर हे एक ठो तोर, देख। और रूम के लाइट ला जला देथंव, है ना? पंखा चालू करो, बहुत ज्यादा गर्मी हे संगवारी हो। थोड़ा से रेस्ट कर लेथंव, ओकर बाद मिलहूँ आप मन से। तो चलो संगवारी हो, आप मन ला बता देथंव, है ना, ज्यादा सस्पेंस नहीं रखंव, काबर कि शाम भी हो चुकी, 3 बज चुकी हे, तो मोला भी करना हे घर के कुछ काम। तो का का ले हूँ पहली दिखा देथंव आप मन ला, ओकर बाद में अपन घर के काम वाम कर। त संगवारी हो, हमन ज़्यादा कुछ सामान नहीं खरीदे हवन, है ना, कुछ कुछ इम्पोर्टेंट सामान रहिसे जो खरीदे गे रहे हवन। और संगवारी हो, ये रहे आप मन के भैया जी के सहारे, ये है पैंट शर्ट खरीदना रहिस ओला, तो खरीदिस हे ओला, है ना, तो फिर ओला नहीं दिखात हूँ आप मन ला। और ये हरे साड़ी, तो एला भी खोल के नहीं दिखाऊँ, जब पहनहूँ ना तो आप मन ला दिखाहूँ। तो ये सरप्राइज हे आप मन के लिए, अभी बहुत ही जल्दी पहनने वाली हूँ साड़ी ला। संगवारी हो, बोलत हूँ और वॉइस थोड़ा से चेंज आत होही, तो आप मन ला डाउट जात होही, तो संगवारी हो, वॉइस ओवर ओकर वजह से करत हूँ, काबर कि माइक में थोड़ा से प्रॉब्लम आ गे रहिस हवय, तो फिर आवाज़ बहुत ज़्यादा चेंज हो गे रहिस हवय, है ना, थोड़ा लाउड हो गे रहिस हे, ओकर वजह से म्यूट करके वॉइस ओवर करे ला पड़त मोला। और ये हरे संगवारी हो, जो बैटर मिक्स करथे ना, है ना, हैंडल, वही हरे। एला बहुत दिन से लूँ करके सोचत रहे हूँ, आज फाइनली लेवा गे मोर बर, है ना। तो और चलो, अउ दिखात हूँ संगवारी हो, का का ला हूँ तेला, है ना। ये 60 रुपया के हरे संगवारी हो, अपन रेट भी पूछहू तो बता देथंव मैं, हाँ, 60 रुपया के ही हरे हे मात्र। और संगवारी हो, ये पानी छाने के छन्नी हरे, है ना, और छोटे छोटे ऐसे सामान लाए हूँ, ज़्यादा कुछ नहीं ला हूँ मैं, हाँ। और ये आटा छन्नी हरे, देखो, आटा छाने वाला छन्नी, है ना। और बाकी किचन सामान हे सब, जो किचन में यूज होथे वो सामान, और कुछ नहीं खरीदे हवों ज़्यादा। संगवारी हो, चलो देख के आबो अइरसा रोटी बने हे कि नहीं तेला, है ना। अभी ओ साइड प्याज रखन, फिर चावल ला फ्राई भी करना है अपन के भैया जी के लिए। तो झारा ये रहे, बड़े वाला झारा। तो चलो देख के आथन बने हे कि नहीं तेला। ऋषभ आ क्या तुम्हारा अइरसा रोटी का? तेल झारा अभी बने नहीं हे संगवारी हो, गुड़ कुचरावत हे। लाइट ला जलाओं का? अंधियार होवत हे। अइरसा रोटी बनत हे। अउ थोकन भूंजे रहितिस का? अइरसा रोटी। सादा गुड़ हरे तेके तभे करिया नहीं दिखत हे का? इही मेर के जला दे। हाँ। लाल के है, लाल दिखथे। बन गे संगवारी हो, एकर मन के रोटी ह देखो। बन गे हमन के रोटी ह। बने चकन बने। हैं? बड़े, बड़े बने। बने बने हे कहा था। संगवारी हो, ये रहे अइरसा रोटी, एकदम मस्त लागत हे।